नमस्कार, जय जोहार। हमर गांव में ऐसे भी हो जाही, मैं कभू सोचे नहीं रहेंव। अचानक हवा तूफान शुरू हो जाथे अउ ये पेड़ के पूरा आमा झर जाथे। अउ मैं आ जाथों हमर मोहल्ला में घूमे बर। एकर मिस्त्री साहब मन काम करत हे, काबर साइड वाला घर चलत हे काम। अउ आप मन देख सकथो संगवारी, ए हरे हमर मोहल्ला। मोहल्ला के पूरा माहौल कुछ इस प्रकार से हावे अउ साइड में हमर घर हावे। अउ मैं आ गेंव हमर पड़ोसी के यहाँ, काबर कि इकर घर चलत हे काम। चलो जाके देखथन का हे माहौल। अउ ए हरे इकर घर के इंडिया गेट। अउ ए निकल गे हुस्न की परी, नहीं रखिया बरी। अउ मैं चढ़ जथों छत के ऊपर, छत में जाके देखेंव त काम पूरा आय बाय। मिस्त्री मन बैठे हे, टूरा मन खड़े हे, असने में कलवाट के काम होही। अउ ये हरे हमर गांव के नजारा, खपरा से खपरा घर वाले। अउ काकर काकर घर ह मोर वीडियो में दिखत हे, कमेंट करके जरूर बताओ। अच्छा। घर वाले बोलत हे पानी गिरे से पहली मोर काम हो जाना चाहिए, लेकिन मिस्त्री मन ला कौन समझाए, वो मन तो अपन जुगाड़ में हावे। बोलत हे कि घर वाला नहीं पियाही आज, तो काली से काम में नहीं आन। अउ वे भाई साहब अपन छत में बैठे हे, इतना हवा तूफान चलत हे, लेकिन कुछ फर्क ही नहीं पड़त हे। सारा बेटा उड़ाबे तब पता चलही। अउ वे हरे लक्की भाई, बोलत हे हवा में उड़ा के अमेरिका त नहीं चले जाहूं, साले ते हिंचे के हिंचे रबे। डिप्रेशन। अउ वे बाबा अपन चड्डी ल छत में खोजत हे। अतिक हवा तूफान में ओकर चड्डी रहे रही जी, पता नहीं उड़ा के काकर घर चल दिस। गांव में बैठका करवाहूं कहात हे। ऐसे तो मैं ह मौसम के आनंद ले बर छत के ऊपर चढ़े हवंव। अउ बहुत हवा तूफान चलत हे यार भाई, आपके तरफ कतिक हवा तूफान चलत हे, कमेंट करके जरूर बताओ। नमस्कार, जय जोहार।